त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के एक नवा वीडियो में। त आज हरे संगवारी हो हरेली, त वो हरेली त्योहार के सेती आज हमर घर बनत हे भजिया। का भजिया बनत हे आप मन देख सकथो, बेसन के। अउ एती बाबू मन खाना खात हे, हमर टुक्कू मुक्कू मन ह। अउ मैडम ह सिलाई करत हे, तेला छोड़ के बिचारी ह भजिया बनात हे, वो भी के बजे रात कन। अभी मोर काम से आए के बाद लगभग 9 बज गे हे रात के। मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, 9:30 होने वाला हे। अउ अभी हमर यहाँ बनत हे भजिया, अउ ये भजिया ल बनत देखिस तहन मुक्कू बेबी आ गे मम्मी के ऊपर। तो देख सकथो संगवारी हो, बनत हे भजिया। तो चलो बने रहो वीडियो में संगवारी हो। एती बनत जात हे अउ माँ ह खावत जात हे गरम गरम संगवारी हो। तो फाइनली हो गे भजिया खतम संगवारी हो। भजिया खाए के धुन में अतना भुला गे रहेन कि हमन वीडियो बनाना ही भूल गेन, अउ लास्ट में खाए के बाद याद आइस हे। तो चलो संगवारी हो, वीडियो ल करथन यहीं खतम, मिलथन एक नवा वीडियो में।